बकरी खस्सी बा, बकरी बेचेगा बा, खस्सी बा, आओ जाती बानी बकरी लेके, बकरी खस्सी बा, निकलो तो मोहल्ला में आगल वाला बकरी खस्सी वाला। ओ भैया भैंसी बेचेगा बा, भैया भैंसी बेचेगा बा, ना बेचे के बा भैंसी आ बेचना ला, ना एमे तोरा हट देता भैंसी भैंसी रात किने के भाग यहाँ से बाहर तो मार के बर्बाद, तो मार के बर्बाद करेगा भैंसी उनसे लेवे के काम पकड़े बात भले पक्षी तोरा किने कहलियो भैंसी ना के नाम भैंसी की भैंसी कितने रुपया हो यहाँ बकरी का किने के बा चला बाप रे ओ भाई ओए कौन सही से ना चला सकला साइकिल जरा गिर ना भैंसी के नाम ले ली बाहर से पत्थर मार लो जा साला। बात गिरती है ती बाहर के मोर उजाम चल बात में बकरिया के भैंसी के गाल मारे जाती बकरी बेचेगा बा अबे चला बकरी तो मां बहुते बा चलो चलो भैया से पूछत भाई थी हां चलो तो चलो हां बकरी के तरह भी बा बड़का बड़का जमान तो बहुत बड़ा बड़का बाप रे बाप छोड़ दिया साइकिल तो भैया बड़का बा भैया एक बकरी बा चला पूछ लो जी भैया बकरी कर भैया बकरी एक बाई सौ सब देखा था सब हमरे बा तो पप्पा के बा के तो मम्मी के बा तो कैसे कैसे तू बोल दे हम बकरी की बात मत आए कोई बात सही ओ हम तो माताई के बकरी को कहूं कैसे बोल दे बात सही है ए बेटे का कि ना माय काय ए गिलावा मारपीट करने लग तेरा दिमाग खराब कर तू भाई एक दोस्त एकरा बाद दिल पे ना ले खस्सी बेचे के हो ना लेके आ जोन खस्सी लेके आ चलो लेके आवे ना हम यहां जाई आवे ला होतै अब ले ये बा ए बा बेचे के बा ये बेचे के ये बकरी बेचे के बा बकरी का के आरू बा का आरबा ये छोटी आर के जो बड़का आरबा लेवे तो है ना हां लेवे बउआ उठा के रख ओ पहले दाम कर तब हो नीचे बकरी क्या भाई क्या होला यार कितना दाम बकरी बताओ तू काम चाहे तो ना देबो 2000 देबो ना भाई 2000 जोया के तो दाम 3000 रुपया स्कैनर पर मारो ठीक है इसके में मार दो दोस्त पे मारो तो शाबाश बेटा पेटीएम देख लो ठीक चलो हो गेले बकरी तो किना गेल बा चलो आगे देखो तारी बकरी बहुत चलो